कोई भक्त बन जाणो। अरे वा। भगवान इटो खावच रे। खावच, खावच महाराज। बरोबर। पण खराय वाळो भक्त वसो चावच। जे खादो कोनी, वा। वोर काई हुये? हाव। सबरी दोनार माई बोर। हा। चाकण प्रभु रामचंद्र कना मळिये। बरोबर। एर भेट कना विये। वाट देखरी। दोना बना मेली। अरे वा। प्रभुर भेट वेगी। हा, हा। वटाई दुरन प्रभु रामचंद्र कन दे नाकी। अरे वा। राम खालदो। हाव। अन वटाई दुरन केर हातेन दिनो? दा लक्ष्मणेर। लक्ष्मणेर। लक्ष्मण क, काई वेंडो छ भाई माटी। वा, वा, वा। ये सबरी दात किम जारे। हा। एर होठ किम। वा रे वा। एर मुचकाडो किम। बरोबर। एर लटा किम। हा, एर बिटो हमार माटी खरोच। ई माटी कसेन खारो ये बा? वा, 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 वा। वटाई दुरन। शाबास। अन फुटे लारती। फेक दिनो। फेक दिनो महाराज। वा। दुरनेर काई हो? दुरनागिरी प्रभात। हा, सबरी देख लीधी। खादो कोनी नी के लागो। हानू न खाईस। वा। तो तोन म नाही तरी पण ये। हा, पण खरायच बाळच। जना लक्ष्मणेन शक्ती लागी महाराज। वा रे वा वा। हो। हो। वोच पर्वते परेर वली। शाबास। वन कामी पडच रे। वा, वा, वा। सिद्धांतेर लेख छ।